आवेक वाला दिन 26 सितंबर 2023 के मादारीहाट ब्लॉक बीरपड़ा अंतर्गत डिमडिमा विसर्जन बसले करम पूजा विसर्जन घाट कर तैयारी खूब जोरों शोरों से डिमडिमा नदी में चलो थे। इस कार्यक्रम में फालाकाटा ब्लॉक, बानरहाट ब्लॉक कर साथ में मादारीहाट ब्लॉक, चायबागान बस्ती कर जितना भी करम पूजा कमेटी मन ई दिन में पूरा हर्षोल्लास कर साथ में करम राजा कर विसर्जन करे के लिए इस जगह में आवे ना। रौरे मन के जानकारी अनुसार बताए दो अब की ई करम पूजा विसर्जन घाट कर दूसरा साल है के इकर शुरुआत साल 2022 में हुई रहलक। बीते कल इतवार कर दिन में विसर्जन घाट कर तैयारी कैसे चालू थे इस विषय के लेके अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा कर अगुआ डॉक्टर जय प्रफुल्ल लकड़ा बीते कल कर दिन में आए रहन। आवा हमरे मन जानब के डॉक्टर जय प्रफुल्ल लकड़ा कर इस विषय के लेके उकर का कहना है, देखो पूरा रिपोर्ट। जोहार, सबके करम पूजा कर हार्दिक शुभकामना और बधाई। हमने जैसन जानिल कि आगामी काल 25 सितंबर 2023 पूरा धूमधाम से करम पूजा मनाल जाए और पाछे करम राजा के विसर्जन करे के लिए 26 तारीख भोरे भोरे सभी कोई अपन अपन नदी में ले जाए और वही विसर्जन कर कार्यक्रम हमने पूरा धूमधाम से डिमडिमा नदी करम पूजा विसर्जन कमेटी कर ओर से डिमडिमा नदी घाट में आयोजन कई रही। यहाँ विभिन्न जगह से मादरीहाट, फालाकाटा और बानरहाट ब्लॉक का विभिन्न अखड़ा मन हिया आवे। हमने मन सबके हिया आमंत्रित जाना थी हिया विसर्जन करे के लिए और मन सबको आवा ये अखड़ा ई जतरा में भाग लेवा और हिया कर गौरव के बढ़ावा। और मन देखे सका था कौन प्रकार से हिया विसर्जन का तैयारी चलो थे। बीच में अखड़ा बनो थे, पीछे पंडाल बनो थे, वहाँ गेट बनो थे और पूरा धूमधाम से हमने मन जे मन अतिथि मन हमने मन कर अखड़ा में आवे सबके हमने मन बहुत अच्छा से स्वागत करब, रीत रंग करब और बहुत अच्छा कार्यक्रम।